तेरी, देख या बैठी, मैं ओड़ै बाट देखण लाग रह्या हूँ। इतनी बाट दिखाया करे, इतनी बाट तो कोई मीं की भी कोन देखे, जितनी बाट मैं तेरी देखूं हूँ। सबेर पहली जोहड़ पे आके बैठ जूं, घर के काम ना होते के? तन्ने तो काम सै कोनी, हांडी जा आड़ै नू गट्टे भिड़ांदा। एक बात तो है। के? बात बनाणी तो तेरे तै कोए सीखे। क्यां तै? और के, मन्ने के कोई काम कोनी? तन्ने बेरा, सारे काम छोड़ के सिर्फ तेरा इंतजार करूँ अर जोहड़ पै आके नू सोचूं, वा आवेगी, मिलूंगा, बात करूंगा। पहला काम भी जरूरी होया करे। काम तो 25 साल हो गए मन्ने करते करते। तो इब? इब बात करांगे। भला हो। आज मैं जाते लुक के बैठी थी, मखा देखूं हूँ कितनी देर हांडेगा नूना नूना टोंदा। अरे मेरे तो उचाटी लागी, मैं आज दिखे नहीं तो काम कुकर चलेगा? तेरे तो नू भी जणू आई ए कोनी। होगी थी मेरे तो। अच्छा, जिद्दे सवेरे 9 बजती ही न्यू कह, बोल्या, भैंस्यां पै घाम आ गया। भैंस्यां का ब्याना है कि उरा नैन मटक्के करे सै। आ जा तू घरी, फिर बात तेरी। फिर आड़े तो मैं नू आ गई, ओड़े ने बूढ़े बटेरे बैठे रहे, अच्छा सा ना लागे। अच्छा क्यां तै कोन लागे, बूढ़े बडेरे में ये दिन आए कोनी। वा तो बात ठीक सै, फिर भी नू है ना, मुंह ढके ढके इतनी गर्मी में तो बैठे रहो, फिर अच्छा सा ना लागे मन्ने खुद ने। झूठ ना बोले नी, अच्छा कोन लागे, अच्छा कोन। नू कह दे, तन्ने मेरे तै बात करनी अच्छी कोन लागदी। ये बात तो सै, मन्ने तो बात करनी अच्छी लागे है। जिस दिन या बात किसे गांव वाले देख ली या घर क्यां ने देख ली ना, ऐसा जूत पड़ेगा बे बे का, मैं इनको समझ में नहीं आती। कुछ कोनी होए, मेरे साले गांव वाले जले है। यूं तो देख आपां देवर भाभी सां, हंस लिया, हाँ बोल्या, बतला लिया, कोई दिक्कत कोन्या। पर तन्ने बेरा है, गाम हर रिश्ते ने दो तरफा लेके जाया करे, अर भूंडड़ ती पहले सोचा करे, आच्छी तो कोई सोचे कोनी लवा धोरे भी। हर एक बात के दो पहलू है यार सिक्के के, कोई अच्छी सोचेगा, कोई न्याऊ सोचेगा। अरे एक बात बता, गैल के लेके जाना है, हंस बोली गैल जाओगा। या तो ले है ही। चल ठीक सै, डंगर काढ ल्यूं मैं जोहड़ में तै। मैं देख आऊं, तू तो बैठी रह, बैठी बहुत सुथरी लागे मन्ने। बस घणा पानी ना मारे। पानी भी के मारूं था भाभी। यो भी कसूता आदमी सै। ठीक सै, नू भी गुजारा हो जाएगा, तो भी ठीक ए सै। एक वो सै बुडंगड़। सोमबीर। हाँ। के बात बेटा, क्यूकर चक्कर काटे है? पेट में दर्द है? हाँ, सै। तो फिर बेटा दवाई दुवाई लिया। तू माँ चुप चपाली बैठ जा उड़ै, जब तू ही क्याहें जोगी हो ना तो ये बातें कोनी हमारे। अरे इसा के हो गया बेटा, के कर दिया मन्ने? तन्ने न्यू ही कोन बेरा घरी के हो रह्या सै, थोड़ी देर में आप बेरा पट जाएगा, बैठ जा। बेटा मैं तो बैठ जांगी, पर तू इसा उतावला सा क्यों हो रह्या है? उरा, उरा। हाँ? किधर जा रही थी? डांगरां जोहड़ पे लेके जा रही थी, और कित जाऊं थी? डांगरां जोहड़ पे और भी ले जा सके कोई, तन्ने घणी तावड़ लागी रह इसकी। घणी तावड़ का के मतलब है? अरे घर के काम तो करेगी बेचारी, घेर का भी करे। जा, बीच में ना बोले। तो तू ले जाया कर, जब तन्ने इतनी चिंता है तो। डांगरां का पाणी प्याण का टेम तू होणे कोन दे, पहली खोल की बैठ जा, उड़े ले जा की। तेरे के फतूर बड़ रहा है दिमाग में? जै किमे मन में सै ने, तो नुए बता दे खुल के, आडा टेढ़ा क्यों बोले है? बेटी, चलो बढ़िया सै, टेम तै डांगरां नुहा धुआ के भीतर बांध दे सै, घाम में कोनी बड़े। तेरे भरोसे तो बेटा, वो घाम में ही रही जा, ना तू घेर में जाके चाल, अरे इसने भी नाटे सै। ए माँ, तू चुप रह, तन्ने कोन बेरा। या पाणी प्या के ले आओ ना, उस तै अच्छे तो म्हारे घाम में खड़े रहेंगे। हाँ, मारने सै डांगर, ये इसकी तो आडी बात सै। बेटी, न्यू काम कर, तू भी काम करके आई सै। अरे मैं तेरी बाट देखण लागी थी, गाढ़ी गाढ़ी चाय बना ले बढ़िया सी। ठीक सै माँ, बनाई। बावला हो लिया तू तो, बावला बेटा, तू ज्वार का गद्दा भी ल्याण कोन जा, खेत में भी एकली जा सै बेचारी, फिर भी तू हिस्से के ऊपर तामस तोड़न लग गया सै। यो ही तो रोला सै, एक तो बावला सै, एक है तो मैं सूं अर के तू सै। अरे वो जगबीर बुलाण आया था तन्ने, बेरा ना उनका बहू बहू का के रोला हो रहा सै, एक बार जाके आ बेटा, ने कहा अगर बड्डे स्याणे ने बुलाण में कोई सुलझेड़े की बात करिए, सुथरा फैसला करके आइए। ठीक सै, तू भीतर ने बैठ जा, उनका तो जाके आऊं सूं मैं। दुनिया की बातां का ही कोन बेरा, पाछा सुलझाई जाओ रोले लोगां के। ठीक सै, जाया, तन्ने के काम सै और। इस माँ ने भी बीच में फाचरे मारने। इब उसने खींच के ल्यूं नै, तो टांग अड़ा के आगे खड़ी हुई सै, न्यू कोनी चाल ज्या, पहली बहू नै काढ़ी सै, इब मन्नै बाहर भेजै सै। या भी माँ भी किमे न किमे करवा के मानेगी। माँ का के करेगी तू? मेरे तै बात कर, माँ तो सत्संग में जा रही है। अच्छा, और ठीक ठाक सै के माँ? हाँ, और तो सब बढ़िया, तू सुना, तेरे सासरे सब बढ़िया? सब ठीक सै बेबे। अच्छा। और गली मोहल्ले में चाचे ताऊ सारे ठीक सै? सारे बढ़िया है। सुनील की छोरी भाज गई। हैं? हाँ। कुकर? और के, राजेश के छोरे ने लेके ने। ओए। लाग्या ना करती कती भी। ओए, कती शरीफ छोरी लाग्या करती। ये जो दिखा ना अक्सर, वो होता नहीं, जो होता वो दिखता नहीं है। और डट जा तू अंग्रेजनी, तू डटी रही है अपना आराम तै। किसी बात करे जीजी? किसी बात कोनी, दुनिया की सुणा हां ने, कालजा एक हाथ का लिकड़ का आवे है। तो मैं उनमें तो कोनी, मन्ने अपने बाप की इज्जत दिखे है। हाँ, तो तू एक कहू थी, लंबी लंबी बात फेंकै थी, जो दिखता वो तो मैं खबर दूं थी, बकवास कर रही है। हाँ, बकवास भी मैं ही कर रही हूँ। फोन धर दूं के? माँ कोई आओगी? ना बेरा मन्ने, 4 बजे का नाम लेकर गई थी। अच्छा ही। ठीक सै, रोटी पानी खा ली? खा ली, तुमने खा ली रोटी सारे ने? कर करा लिया घर का काम? और काम कुम तो हुआ क्या? हो, टाइम पे कर लिया तने। कति पड़ती आवा खा खा के, के खुआ करे सब मेरा जीजा? बेबे गम खाऊं सूं। तू खा ले, तू हो ले। हैं? गम भी कोई खाण की चीज सै? और के? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैं थारे घर आ जाऊँ के कुछ दिन डटण खातर? ए, ठीक सै, आ जाइए, तन्ने के कोई नाट रहा है? कदी तेरी सासू एतराज करे? किसी बात करे है, मेरी सासू उन सासुआं में तो ना है, माणस ने देख के हारी हो जा है या। देख ले, कदे भारी हो जाऊं और वा न्यू कह कि दो टूक भी भारी हो रे, जाती क्यों ना? इसा किम्मे कोनी, ठीक सै। अर तू आ जाइए, माँ ने मैं कह दूंगी। माँ ने कह दिए फिर, वा भेजे कोनी। कोई बात नहीं, मैं कर लूंगी माँ तै तो बात, ठीक सै? ठीक सै। कब फिर, शाम ना आऊं कि काल तड़का आऊं? ए तेरा जी करे जिद आ जाइए, माँ आए पाछे मेरी बात करा दिए बस तू। फिर कदे जीजी नाट जावा। ए ना नाटां, जिद कह दिया। ठीक सै, तो फिर मैं बस तै आऊंगी, वो भी अकेली। ठीक सै जी। हाँ, काम कुम तो बखत ते ही हो गया था, और इसा तो काम ही ना होता किमे। अब मैं न्यू कहूँ थी, मनियारा के चालैगी के? चूड़ी पहर आवां ये सांझ ने। ठीक सै। किस तै बतलाओ है? और सुभाष की बहू थी, चूड़ियां खातर पूछूं थी, मनियारा के चालां के, चूड़ी पहर आवां। सुभाष की बहू थी, कोई और ही था, आड़े तो कोई कोनी। कौन ही था, के मतलब है? बकवास ना करे, दाऊ बता दे, अड़े कुण सै? बजाया सै तैं किसने, कुण था? तेरा दिमाग खराब हो रहा सै के? मेरा दिमाग खराब कोनी हो रहा, तू बता दे। बीरमती ए थी, ठीक सै। अर वा देख, हारे पे दूध धर के गई सै। वा हारे पे दूध धर के गई तो तू क्यूकर बतलाओगी? तू साची साच बता दे, कुण था? वो रसोई में बोलण लाग रही है। एक तन्ने बाहर लिकड़ के दिखाऊंगी के ताऊ माँ आएगी। ताऊ कोनी, किमे और ए था। रसोई में कोई कोनी, बकवास ना कर, बता कौन था? बोल, बोल। के बोल? दिमाग खराब हो रहा है। सारी हाण छोड़ पहला इस हाथ ने। ये खोपड़ी ने ना समार के रखा कर। न्यू हाथ क्यूकर छोड़े? घणी स्याणी बणे सै तू। क्यों? स्याणी का क्या मतलब है इसमें? अच्छा, तू साची कोनी बताओ और मैं तेरा हाथ छोड़ दूं, हाँ? बताओ कोनी के? के बताऊं? जिद कोई था ए कोनी, मेरे को वा बीरमती थी, बकवास करण लाग रहा। क्यों पीटे सै, बता दे। पिटणी आदमी होगा ने, उन्हें कोई बहाना कोनी चाहिए होंदा, ठीक सै? और तो तू बताए कोनी, बताए दे चुपचाप। मेरे को कोई काम था, छत पे जुलूस कढ़ाओ। तू बता, तू बता सक कोनी। कोई कोनी था। अरे था, मैं के बावला सूं? था। क्यों छत पे जुलूस काढ़ रहा है, बेलिया? लोग देखा। जुलूस भी कोनी काढूं तेरा? क्यों? जुलूस कोनी लिकड़ेगा के तेरा? तू जुलूस रे, मैंने ऐसा क्या कर दिया? इब भी हाँ कोनी मेरे। ए छोरा, के बिजली पड़ी तेरे पर? तू माँ, तू नीचे, नीचे चल, तू बीच में ना आवे। मैंने को छोरा, तू औकात में रह, हैं? तैं तो नाश कर दिया। हाँ, नाश कर दिया। के बात होगी बेटी? ए माँ, वो बीरमती थी, अर मैं उसने नू पूछण आई थी। मखा बेबे चूड़ी पहरण चालां के, नू बोली भाई सांझ ने चालांगे। झूठ बोले सै आदमी का। देख इसकी बात। नू बता दे, तेरे पांव तले के आ रहा सै, हैं? अरे टेक्की खा ले, या चली गई ने, हांडे का ढकणी में चून घाली। इन्ने रहण तो तू ही कोन दे। बेशरम हो गया। मैं हो गया बेशरम? अब तू मन्ने भी करेगा? अरे बेशरम तो या हो रही सै, मंडेरा चढ़ चढ़ बतलावे और कोई टोके तो तू कोन कहण दे, बीच में ले सै अर आके फासरा पो दे सै। सब मर्द सै, अपनी लुगाई ने खुद बदनाम करण लग रहा है। अरे एक बात सुन ले बेटा, कान खोल के, जब बहू का हाथ भी लगा दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। समझ गया? के बात बात पर जुलूस काढे सै, मारे सै इसके। तू कै बार बीच में आओगी? मैं के मर जांगी, आड़े रहूंगी। कोई ना, तू इसने मेरे तै आण दे, फेर बताऊंगा। अरे गट्टा पर लठ मारूंगी मैं, समझ गया? मैं शर्म तार के धर दी छात पे, गली में, कि मैं हद होया करे सै माणस की। रहने दे। तेरा कुकर भी लेके भागी, छिक्का टूट गया था। चल। ये मेरे करम फूट गे बेटी, ना गाडू और ना रंडा हांडी जार, जी बढ़िया था। माँ, तन्ने के माड़ी सोची थी, तन्ने तो अच्छी ए सोची थी, पर इसका बेरा नी किसने फतूर बाड़ राख्या दिमाग में। बेटी, सब भुंडा बेबरना का इसी सुथरी बहू ल्या दी, हैं? पर वा ए बात सै ना, गधा के आगे पनीर गेरे ना, वो पनीर खा के भी कुरड़ी पै जागा। मेरा तो यो सै। आजा। चल माँ। जीजा, राम राम। राम राम। तू क्यूकर आए? मैं आ गई ना एकदम बिना बताए। तो न्यू बिना बताए क्यूकर आएगी? पहली न्यू तो फोन फान तो करे रे, आऊं सूं मैं। फोन तो जीजा मन्ने करया था, पर और किसे धोरे नी, अपनी जीजी धोरे। क्यों, जीजी धोरे फोन करे, हम ही मर गए थे? ना ना जीजा, किसी बात बोलो। भगवान इसा दिन क्यों लेके आवे कि आप मरो। ठीक सही बात की तो जा आगे ने। फिर आप कित जाओ हो? पर मेरी के खबर लेणी तन्ने, मैं कित्ते जाऊं? हाँ जीजा, दे, मैं आई और तू चल जा, या गलत बात है। तो तेरे धोरे पीढ़ा घाल के बैठ जा। हाँ, इतने दिनां में तो मैं आई हूँ, कम से कम बात करे, दुख सुख की बतलावे, और मेरे ते ठंडा समोसे की मत लेके आवे। अरे मैं के उरे तन्ने पार्टी देंदा हांडू सूं, तेरी बेबे धोरे जाके ठंडी लासी पी ले, बिना समोसा बिना कोन डटे। लागे जीजा पहले लाल माथा हो रहा तेरा, किसी और ते लड़ रहा है, गुस्सा मेरे ऊपर तार। मेरा लाल माथा क्यों था? फिर आप इस तरह क्यों बोलो? रो और आरती तारूं के तेरी? प्यार से बोलो जीजा, आपकी साली आई है घरां। इसे मन्ने को फूल बरसाणे आओ, नहीं इसे फूल बरसाओगी वो तेरी बेबे, उसते बतला ले जा। आदत कोनी गई आपकी। एक तो बैठी थी आगे पीढ़ा घाली, एक और आएगी, और इन्हें ठंडे समोसे न्यारे लिया के दूंगा। लक्षण तो कोनी इनके बासी टुकड़ियां जोगे भी। हाय गुंजन, ठीक करया तन्ने, पर तू बता तो देंदी, आओ थी तो मैं भेज दी रोशना तेरे ला जीजा ने लेण खातर है। मौसी, मैं तो सरप्राइज देने खातर आई थी। अच्छा, और बेटी न्यू बता, घर में सारे ठीक ठाक सै ना? घर में सारे बढ़िया है, बस वो माँ ने जाड़ कढ़वाई है, उसकी जाड़ में दर्द हो रहा है। पर न्यू कह आई होगी ना, महीना दो महीना डट के आऊंगी। महीना तो नहीं। तो? 10 से दिन बस। 10 ही दिन? ए बेटी, आई भी डट जाइए 5-10 दिन तो, और फालतू डांट भी। मैं कह दूँ तेरी माँ ने फोन करके। हर सुन, ये मेरी बेटी ने बाजरे की रोटी बना बना के चूल्हा पर खुआऊंगी, और नूनी घी धर धर की। वो तो मेरी फेवरेट है मौसी, मन्ने बाजरे की रोटी और नूनी घी और सरसों का साग, आहा। ए बावली बेटी, सरसों का साग और मक्का की रोटी, वो दोनों अच्छी लाग्या करें। और बाजरे की रोटी और लहसुन की चटनी और लासी का मग्गा, मौसम सा बन जाएगा। सारा दिन सोवेगी मेरे हाथ की रोटी खा के। पर सोण खातर थोड़ी ना आई हूँ मौसी मैं, मैं तो घूमण खातर आई हूँ। घूम आइए, खेतां में घूम आइए। और बेबे, और तेरा जी करे मंदिर देख आइए, खूब बढ़िया बढ़िया मंदिर सै आड़े म्हारे, हैं। और सुन, एक बात तन्ने और बताऊं, आज तेरे मन्ने लगा जुकाम हो रहा है, गुड़ियानी बना के खुआऊंगी सांझ ने। जुकाम तो मेरा रात ने हो गया था, जब अच्छा आराम में नहीं हो गया तेरा। मैं तो मैं ठीक कर दूं मेरी बेटी ने, देसी चीज खुआ खुआ के ना, देखिए तू। अच्छा न्यू बता, देख जान का तकाजा तो करिए ना, हर तेरे पढ़ाई लिखाई वाला केस चल रहा है? पढ़ाई बढ़िया चल रही है मौसी। नौकरी नाकरी लाग जाएगी ना? हाँ, हाँ, टॉप करया इबकी बारी। अच्छा, वो के हो सै? मतलब कि अव्वल आई हूँ क्लास में। सारे तै आगे आई सै, न्यू कह दे। अच्छा, चलो ठीक सै बेटी, न्यू कहा करे, रिश्तेदारी में रिश्तेदारी आया करे सै। अर मेरा तो जी राजी हो गया बेटी तेरे तै मिलके, हैं। हर मन्ने तो न्यू लागे सै, ममता तै भी सुथरी लागे सै तू। ना। ना बेबे, देख सै तो मेरी ममता भी सोहनी, पर तू किमे उसतै भी भूरी भूरी लागे सै, वो अपना बाबू पै गई दिखे। मैं माँ पे गई हूँ ना इस मारी। हाँ। अर न्यू करिए, दोनों भाण रल मिल के रहियो। अर खेत में घेर घेर में देख के हम इसी सुथरी सुथरी रुंडी झोटी ले रही हाँ दो तीन। हाँ, खेत में कोनी जाऊँ। क्यों? ए बावली, खेत में तो जी और लागेगा। अच्छी बैठ की रोटी खागी उड़ै, जिब देखिए तू न्यारा लागेगा तन्ने न्यू के भाई सौरे उड़ै तो मेरी माँ लेके जाइए रहे, कदे खेत में, कदे घेर में। मैं तो आई हूँ आराम तै घूमण खातर। मेरी बाण गेल्या जांगी इंडिया गेट मार्केट में शॉपिंग करण। ये बस। ए बेटी, कर आइए, अर पैसे धेले की जरूरत हो ना, मन्ने बता दिए, मैं दे दूंगी तन्ने। ठीक सै। अर जा, उड़े ममता धोरे भी बतला ले, वा के रा सोगी, हारी थकी आवे सै, घेर घेर का काम, डांगरां का, सारा करे बेचारी। ठीक है, मैं उसने ठा ल्यूं, उसने बेरा कोनी ना मैं आ गई। हाँ, बेरा कोनी उसने। जी तो इसा करे सै, जब मेरा एक छोरा और कुआरा और ना, तो इसने और ब्याह ल्याऊं। के सुथरी छोरी सै, घर में चांदणा सा हो जाए। ममता। कर दिया के बंद? हाँ, बंद कर दिया। चला। हाँ, चून मिला दिया मैंने सानी में, और बुहार वो ठार दिया। यो भी गोबर कट्ठा करे द्यां। यो ठाणा रह रहा बस बुहारणा। कोई नी, मैं ले आऊं तो हला, यो भी लगे हाथ ठा ए द्यांगे फिर। लिया। भाभी। हाँ देवर है। के बात है, के करण आ गए उरे ही? के करण आया करेगी? मेरे डांगरां का टाइम होया था। डांगरां का टाइम तो ना होया था, पर सवेरे थोड़ा काम घणा हो जे है, उलझ ज्या हाँ, फिर मैं हाई भी कर आऊंगी घेर का। कौन है बेबे यो? तू इसने कोन जाणदी? यो तेरे जीजा के ताऊ का छोरा है। ते तू आड़ा आई थी, IIT करे, वा के क्या करूँ ना, ITI करया करदी, जे तेरे गेल्या नहीं जाया करदा। अच्छा। हाय भाभी, गुंजन सै या। क्यां तै? पहलां तो नुए सुनखली सी होया करदी। रहण दे। देख ले। तन्ने सारे आप बरगे लगा लिए के? काला ढींग है। हैं? इसी मेरी बेबे पहलां सुथरी थी, इसी मैं तो इसा था भाभी। तो वा तेरी माँ बाप की गलती है, इसा क्यों जाम्या? जब तो इसका 11 बजे रहा करते, अरे देख ले, कोई नुए कोन बता सकता या वाए सै। कोई बात कोनी। मैं तो वाए हूँ, पर आप बदल गए। ना, मैं भी वोए सूं। तर तर जबान चलने लग गया आपकी, क्या चीज है? वो तो टाइम का गल्ला देखो, सबने चलानी पड़े है। पर इतना टाइम गल्ला बदलना नहीं चाहिए तो इंसान। ठीक सै, तम बतलाओ, इतना मैं गोबर ठा दूं, हैं? हाँ, ठीक सै, कर ले भाभी काम। इब का एक दिन खातर आई है? मैं महीने खातर। महीने खातर? अच्छा, कल तो लंबा जोता मार के जाओगी। ना, पहलां भी जा सकूं, मेरे मूड के ऊपर बात है। और पढ़ाई पढ़ाई? बहुत बढ़िया चल रही है, अब की बार टॉप किया मैंने। अच्छा। बहुत बढ़िया बात है। फिर इब आगे की के सोची है? आगे की बस नौकरी करनी है, पैरां पे खड़े होना। नौकरी लागे बस तो आपे खड़ी हो जाएगी पैरां पे। हाँ, मेरी आदत नहीं दूसरे के सहारे जीने की। वो कह्या करे ना, अपना कांधा बंदूक चलाओ। स्याणी भी होगी तू तो। बेरा ना अगला किसा मिल जाए, काला कलूटा, लंगड़ा लुल्ला, बेकार, कमाता ना हो। सारी सोच के चलनी पड़े है। बहुत ज्यादा एडवांस हो रही है, एक बात तो कहनी पड़ेगी। एडवांस तो हूँ। मेरी बात इतना सीरियस ना लियो, मजाक ज्यादा करेंगे। ओहो, मेरी भी इतनी आदत सै मजाक करने की, तो मैं कोनी भी बुरा मान्या करता। अच्छा। जी तो लग रहा होगा उरे? हाँ। फिर ठीक सै, मैं कदे म्हारा गाम में आके न्यू सोचे, अक भाई इसा ए गाम सै, जी को लग गया, कितने किमे खाण पीण का जी करे तो मन्ने बता दिए, मैं ल्या दूंगा दे। ना ना, आप दुखी ना हो, जीजा ने कह दिया। ओहो, दुखी वाली के बात होती बता, इब हम इतना भी नहीं कर सकते के? अरे ना ना। मेरा सबर लग है, तब तेरा भी तो किमे नेग होगा। देख ले। तू के कर रहा है? अरे भाई, मैं तो काम आया था, अर तेरे बारे में ही पूछूं था। अरे मेरे बारे में पूछे था, तू म्हारा घर ही आवे, अर उरे लुगाइयां धोरे आके के पूछे तू? मैं टप्पूं था भाई उरे को, भाभी दिख गई उरे घेर में, जद आ गया मैं उरे। अरे घेर सै के म्हारा पंचायत घर सै, नू क्यूकर आ गया तू? तो गलती के कर दी भाई, आ गया तो? इसमें थम भी सारी हाण उल्टी बात करी जाओ। तू तो चुपे रह बस, ना बोलेगी ठीक रहेगी, नहीं न्यू कोन कह सका थी, तू उरे कोनी वो तेरा भाई, और तू चाल घरां बग जिए। तो 2 मिनट होई सै भाई मन्ने आए ने उरे। घणी सफाई देण की जरूरत कोनी, जाणू सूं मैं तन्ने 2 मिनट आला ने। ये ना कोन बेरा, मन्ने बेरा जिसा ए सै तू। जिसा ए सै ना, के बेरा हो गया, हैं? तू गाम में जा सके, मन्ने बेरा सै इसका, समझ गई ना? भाई, मैं इसा किमे कोनी जो तू सोचण लाग रहा, मैं तो पाणी की पूछण आया था। तन्ने सारी हाण ना आडी बात ना करया कर तू। तू चुप रह। मन्ने ट्यूबवेल आले पाणी की बता दियो भाई, तमने जरूरत हो तो। अरे ओ, थारे ट्यूबवेल का पाणी की हमने कोई जरूरत कोनी, साला का आग लागण दे। ठीक सै भाई, मैं तो नुए पूछण आया था, नहीं फिर वो के नाम है, पाले हर का मांगे थे उधारा मैं उनते। अरे दे दे, हम ही थारे कद मांगण गए थे। तो फिर इतना क्यों टाडण लग रहा है? घेर में कोई सुनेगा तो के कहेगा? किसी की भलाई खातर सोचो ना, वो भी तू बोली हो लिया के ना, भलाई हो रही सै। तन्ने के बेरा तू उरे इन्हें ल्या के बाड़ दिया। एक तो बोलण का लक्षण ले ले, ल्या के बाड़ दिया के मतलब होवे है? जीजा, के बोलण लाग रहे हो? मैं तो आपने बहुत सूधा मान्या करती, और आप मेरी जीजी ते इस तरह बात करो हो। अच्छा, मैं क्यूकर बोलूं सूं? अर कोई दूसरा देखेगा, घेर में लुगाइयां तो यो आदमी खड़्या, उस चीज की तेरै आंट ए कोनी। तो खड़्या ए तो था, देवर लागदा होगा। जब 2 मिनट आ गया, पूछ ली भाभी मेरे भाई कित सै, तो के जुलम हो गया इसमें? अरे म्हारा साला लाग्गै, म्हारे घेर में लेणे गया था। तेरा तो कोई साला नी लागता, कोई तेरा रिश्तेदार नी लागता। तन्ने चलाणी हो सारी आप आली। अरे हजार बार कह लिया, इस दिमाग ने ना सेंटर में रख ले। तू एक तो फालतू ना बोले करे। मैं फालतू बोलूं? कोई न कोई थपड़ाई दूंगा मैं तन्ने। मैं फालतू बोलूं ना, ये गोबर ना सारे ना घाल के ने, अर गेर भी आइए, मैं घर तै बाहर ना निकलूं, ठीक सै? काम तो सारे करने पड़ेंगे, न्यू थोड़ी सै तू दूसरे आन बुला के उरे खड़े करेगी, गोबर गेरेगी। काम भी करने, मन्ने तो गाल में लिकड़दी नहीं मिलेंगे, मन्ने तो जोहड़ पे ही मिलेंगे। ये बता तू, घर तै लिकड़न देगा कि ना लिकड़न दे? न्यू क्यूकर मिलेंगे? मैं रसाळ का ही बारणा का लाठी लेके बैठूंगा, तू आ जाइए। हाँ, बस बैठ जे फिर लाठी लेके, के जुल्म करेगा? देख्या नी, तू है आज तक कायल हो गया। मतलब मैं बोलदी कोनी, जो मैं सिर पे बैठण नै हो रहा है यो आदमी, सारी हाण का कलेश कर राख्या है। कौन आया था, किसका गैल बोल रही थी? छात पे चढ़ जू, किसे अड़ोसन पड़ोसन गैल बोल पड़ू तो ले ले क्यों बोल ली? जमा फांसी तोड़न नै हो रहा है। पड़ा रहने दे गू गोबर, मन्ने के आग लगानी है। चल घरां। आए बाला, तेरे तो बहू सारा काम कर ले घर का। ए बेबे, कती मौज होई है, इसे भला घर की बेटी आ रही है, मन्ने तो बैठी नै ना ठावे। अच्छा है, जमा न्याल हो रही भी। और बेबे। हैं? तन्ने डांगर ढोर राख सै के तू? ना बेबे, डांगर कोनी राखदे। कोनी पहले राखदी? राख्या करदे। अच्छा, तो फिर खेत ख्यात तो होंगे? हाँ, खेती करां। चलो, और बढ़िया। बालक पीलक का एक सै तेरे पे? दो, बेटा बेटी। चोखा। हाँ, बेटा ब्याह रख्या, बेटी भी। न्याल हो रही सै। जमा मौज हो रही बेबे। मन्ने तो आप सारे बालक ब्याह दिए, गंगा नहाई होगी बाण। और गंगा ही नहाई जावे, औलाद काम की लिकड़्या तो। सही कह सै। और बहू तेरे आली भी कर लेंदी होगी काम? सारा कर लिया है जमा, मौज हो रही है। मौज में तो कसर ए कोनी। ये तो भजन कीर्तन करण के दिन रह रही सै बस। और हैं? करे जा तो। राम के नाम ले लिया, मेरे धोरै आ जाया कर, भजन भजन कर लिया। हाँ, सही बात सै बे। के कमाओगी? चाह बनाऊं के? ए माँ, के करे सै तू? के बात होगी? बात तो तन्ने बेरा तो सारा सै। ठीक सै बाण, तू तो जा। तेरे समझ में कोनी। क्या का बेरा सै, के बात सै, के हो रहा सै, तन्ने के घमचोल मचा रख्या घर में? तू न्यू बता, आज कौन सा कुआं पड़ेगी? उस दिन मैं ऊपर तै बड़काऊं था ना, जितो तू उसकी साझेदारी ले थी, बेटा छात के ऊपर जलूस कोनी दिखाया करे। आज घेर में वो प्रदीप बड़ रहा था और उड़े वो दोनों उसके लिए बतलाण लाग रही थी। अरे बेटा, अरे बतलाण तै के कोई खा ले सै किसे नै, फिर के हो गया? देवर जेठ कुणबा परिवार में तो बता बैठे उठ्या करे। अरे म्हारा घरां माणस मर गया के? म्हारे माणसां धोरै आके कोनी बैठा, वो लुगाइयां धोरै जा। बेटा, सदा ने इस दिमाग में उल्टा फतूर चाल लगा और मन्ने बहुत बर्दाश्त कर लिया। इसका मतलब यो कोनी कि तू जमा मेरे सिर पे बैठेगा। मावड़े इतना जुलूस काढ़ के आया है, आंदी जांदी दुनिया देखे थी ओड़े, पर इस आदमी ने कति भी शर्म ना आंती। अच्छा, जुलूस मैं दिखाऊं सूं, तू दिखावे सै? बाहर का आदमियां ने खड़े करके बतलाओ तो तू, जुलूस मैं दिखाऊं सूं। अरे, इब तो थोड़ी बहुत शर्म कर ले, या तेरी साली आ रही सै, के बताओगी जाके ना? सारी घाट सै के, बिघन की जड़ तो साली सै, या तो उसके लिए हंस हंस के बतलाण लाग रही थी। मैं तो कहूँ हूँ, मुंह संभाल के बोल ले। मेरे ती कह्या करता, तेरा ब्याह यारी हूँ, 14 बार सुनूंगी। इस कहने की ना तो कोई जरूरत, और ना या सुने, कदे बहम में हो। अरे वो मेरा गली खेलोड़ा और आन के और ओड कोड न्यू का न्यू आड़ा, मेरे तो कदे आके कोनी बतलाओ, तार तोर गया तो गया क्यूकर? मैं न्यू कहूँ बहुत बर्दाश्त कर ली है, और जो तेरे डके ढोल उगाड़न लगी ने, मैं न्यू कहूँ पीछे छुड़ान दा भुंडा लगेगा। मेरे किसे डके ढोल ले रही तू? ना, मने तो बेरा कोनी, आधा देश रुक्के मारे है। धर्मपाल की बहू गेल तेरा के चक्कर चाल्या करदा है, या नास कटवा का रहा ओड़े? अरे कौन धर्मपाल की बहू? यो तो बोकी लाग गई कुआं। हाँ, आप आली बात आई तो तेरा बोकी भी लाग गई। कौन धर्मपाल की बहू? आधा देश रुक्के मारे है। ये देख। सबने बेरा है। बोले ना खुलवा मेरा। नाचू क्यूकर आंगन बांगा? आपके पोल खुले ना जी, मेरे नाम ले सै। तू आ दे तेरी माँ पे, मैं झूठ बोलूं हूँ? अरे झूठी सै तू। बताए माँ। अरे डट जा, कम बोल। तू इब भी साझेदारी ले सै इसकी। माँ तन्ने न्यू कहूँ सूं छोरा, तू डट जा, अर इस बहू ने टेक लेण दे इस घर में। तन्ने ये करना सै इस घर का नाश, तू ही कोनी डटण दे। सत्यानाशी निर्भाग होंदे मर जांदा ना, तो बहुत बढ़िया हो जांदा। सिर में धोळे आगे, पर इस आदमी का अक्कल नहीं आई धेला की भी। बेटी, इतने साल हो गए आई ने, तन्ने बेरा तो सै, यो शक का कीड़ा सै इसके दिमाग में, अर यो घर का नाश कर दिया करे। माँ, जे यो हाल रहा ने, तो इस घर का नाश ही होवेगा। मेरे पे कोनी न्यू जमा घुट घुट कराया जावे। घर ते बाहर निकलूं तो मेरी गेल गेल पहरेदारी, खेत में बिक जू तो मेरी गेल गेल रखेगा, के बात? बेटी, इसका तो सै ना यो पागलपन, बेरा ना कद हटेगा, यो मन्ने भी पागल बनाओगा। अर या छोरी आई थी हफ्ता 10 दिन खातर हांडण फिरण, उड़े भी यो जुलूस काढ़ आए, यो गाम राम के कहेगा? बेशरम ना, हद कर दी इसने तो। कोई बात ना मौसी, मैं तो आसान नै चली जाऊँ। ना बेटी। एक बात मौसी हाथ जोड़ के कहूँ, मेरी भाण नै दुखी ना करो। मेरे बाप नै कदे चार आंगली लगाई, ऊंची आवाज में नहीं बोल्या। अर इसकी आड़े इस तरह बिरान माटी कर राखी है। आए, तन्नै बताई क्यों ना मारता है? और मर रहे हैं के तेरी खातर कती ए? ए, के बताणा? क्यों? शुरू दिन तै इसकी तो आदत खराब है, पर मैं तो इस बात नै वो सोचूं कि ठीक है, माँ है घर में, माँ मन्नै क्यां ए चीज खातर कोनी रहण देंदी होणी। बेटी, न्यू कहा करें, ब्याह पाछे बेटी सै ना अपणा सासरा में आच्छी लाग्या करे। अर पीहर में तो कदे बार त्योहार आओ ना, महीना 20 दिन, जिब्बे ठीक लाग्या करे सै। मौसी, एक बात कहूँ, या बात आप एकदम ठीक कहो, पीहर में छोरी अच्छी लागे, लेकिन सुख शांति तै राजी, ताकि वो अपणे घरां नू कह सके कि मेरे घर के मेरे सासरिया बड़े राड़ा राखे हैं। नू नहीं, कलेश भी राख रख्या है, ना मरण देते ना जीण देते, या कित मरे? बेटी, या तेरी भाण रही, आज तक मन्नै तो इस तै कितै कही हो तो पूछ ले। गुंजन, माँ ती कही का के फायदा है, जिद माँ की कोई गलती कोनी, आपां काबू का हो सके है, जब आपां काबू का ना होता। मन्नै नू बेरा माँ में कोई कमी कोनी, वो तो लाख बुरा सै। तो फिर और किस तक पहुंच? तो इतने साल जिद मन्नै काट दिए, 12 साल मन्नै काट दिए, थोड़े बहुत दिन की और बात सै, नुए जिंदगी निकल जाएगी, कोई बेरा कोनी होता। घरां चाल तू अपणे, बैठ खा, बेरा पाट जाएगा अपणे आप, अक्ल ठिकाणा आ जाएगी, रोटी पो के खाओगा। मैं कड़े ना जाऊं। क्यों ना जाओ तू? फिर मैं माँ नै कहूंगी, जब तो चलेगी। बेटी, मेरी बात सुन। ठीक है। क्यों चिंता करवाओ तेरी माँ नै, हैं? वो बूढ़ी लुगाई बेचारी रात दिन कुर्राओगी, चिंता करेगी। बता, थमनै तो थारी छोरी की मेर आ गई, थमनै तो कह दिया, अब तू म्हारे गेल चाल। या बूढ़ी क्यां में बड़ेगी? इसका कौन सै? इसनै कौन नू पूछणिया है अक माँ तू भूखी बैठी है, तिसाई बैठी है? या तो सारी हाण बाहर हांड्या जागा, अर या इकल्ली पड़ी आड़े कलपी जागी। बेटी, मैं तो इसी भी कोनी, अपणा भीतर लेके बैठ के ना किमे दुख सुख की बतला ल्यूं। तेरा मौसा भी चालदा बड़्या छोड़ के इस नाग टिंगर कै धोरै। ए माँ। अर यो मेरी कुण सी सुणै सै बेटी? और मौसी, मैं अपनी भाण नै क्यूकर रोता देखूं, आप ही बताओ। कोई बात आज नहीं। मेरा खून फूक गया मेरे जीजा नै इस हालत में देख कर। माँ, तू बैठ जा। खामखाई तेरा किमे हो गया ना, मेरे जी नै दिहाड़ी हो जाएंगी। और तू आराम तै बैठ, मैं चाय पाणी बना के ले, आप रह जाएगा भोग भाग कर, मैं घोळूं इसकी बातां नै। कोई ना बेटी। ना टेंशन ले, मेरे तो रोज का काम सही। बेटी, बैठ जा, ना करे चिंता, समझाऊंगी दिखां उसनै। न्यू कहा करे, नालायक औलाद सै ना, कईयां का जीवन नरक बना दिया करे। अर मेरे नालायक औलाद सै। मैं प्यार करूं कितना, कर दूंगी। सांस चढ़ी? हाँ जीजा। बड़ी तावली सांस चढ़ी तेरा, दो डंग तो भाज गया ही है। फिर तू जवान, मैं बूढ़ी। तू बूढ़ी? हाँ? ये के मजाक करे सै? मेरे तै तो घणी छोटी सै तू। अच्छा। और के? अच्छा जीजा, मन्नै आपतै एक काम कही थी। के? भूल गए इतनी तावली? मेरे याद कम रहे, याद दिवा दी एक। याददाश्त खत्म हो रही है आपकी, बूढ़ा शरीर हो गया ना। इब्बे बूढ़ा कोनी है। अच्छा। बता, के कही थी? मन्नै आप तै न्यू कही थी कि मन्नै तीन चार ड्रेस लेके आणी है। ड्रेसां का के, यो भी कोई कहण की बात, कोई चाल पड़ी है बाजार? हाँ, बस यो है, कोई चाल पड़ी बाजार में। जाणा तो है कोनी, टरका दे, झूठ बोल बोल कर, बहाने मार मार के, टाइम नहीं है। अरे इब ड्यूटी पे जाऊं। कोनी टरकाऊं, वा तेरी बेबे तेरे तै पहली तैयार हो सै, वा गेली क्यूकर ले जाऊं मैं? या बात तो सही कहो जीजा। अरे बात तो मैं सारी सही कहूँ, तू मेरे कहे में चली जा बस। इब भी शक है जीजा तन्नै मेरे पे, विश्वास कोनी करता के तू? तेरे पे विश्वास कोनी करूँ, इसी बात हो सकै इसकी? तेरे पे तो मन्नै खुद तै ज्यादा भरोसा सै बावली। फिर बढ़िया जीजा, मेरे कहे में चालो, आपकी नैया पार हो जाएगी, डूबेगी नहीं। नैया डूबे कोनी, इस बात का तो मन्नै बेरा है सै। और एक बात और, मेरे तै बिना पूछे आज के बाद आप कोई भी काम नहीं करोगे। जो भी काम करोगे, मेरे तै पूछोगे। तेरे तै पूछे बिना मैं क्यों करूंगा, बता मन्नै के जरूरत सै? हाँ, हर बात की हाँ भर दो, एक बात तो है। बस तू न्यू राजी राजी बोली जा, फिर चाहे तू मेरे पे क्यां की हाँ भरवा ले। कदे तेरे भीतरले में काला हो अर तू बाहर तै न्यू मीठा बिजला बन के दिखाता हो कि गुंजन, मैं तो तेरे पे मरूं मिटूं, जान दे सकूं, अर भीतरले में कुछ और हो। अरे मेरे भीतरले में पहली तो न्यू ही कोनी जचा थी। गुंजन तेरे तै इतना प्यार करे सै के, ईब तो मन्ने तेरे पर थोड़ा थोड़ा भरोसा होण लाग गया। ईब तू मेरे भीतर में काला बताण लाग गई। मैं तो जांच पड़ताल करके पिछोड़ के देखूं थी कितना भीतरले में मेरे प्रति आपका प्यार है। देख, न्यू जांच पड़ताल ना करे, मेरा कालजा कमजोर सै, देख। अच्छा। तो ध्यान रखो कि कालजे में अटैक ना आ जाए आपका। अरे, तेरे कारण तो अटैक आके मर जां ना मैं, फिर भी धोखा कोनी मेरा। ना ना जीजा, इतनी तावली कोनी मरण दूं मैं आपने। पहले तो मैं आपने तड़फाऊंगी, तिल तिल मारूंगी प्यार में। अरे इसी तड़फ किस किस ने मिले, किस्मत आला ए हो सै। ठीक है, तो फिर मैं जाऊँ, जीजी बाट देखती हूँ। के जीजी, मैं रे यार, जीजी ने तू कह दे कर। ओहो जीजा। दो घड़ी तो मुश्किल तै हो सै, फिर इसके जीजी की याद आ जा सै। न्यू कोनी आड़े खड़ी रहूं। ये बता भाई, फिर बाट देखी जाओ, आड़े टेम ही कोन कटे। बेरा ना कोई आओगी। ए पुड़िया सतगुरु ज्ञान की, सारे रोगां की दवाई। या पुड़िया ए बेबे मैं भी ल्याई, ल्या पुड़िया ए आले मैं धर दी। फुर्सत लागी ना खाण की, सारे रोगां की दवाई। ताई। हाँ भाई, आ जा। राम राम ताई। राम राम बेटा, बैठ जा। एक बात है ताई, तने मौका लागणा चाहिए जदे राम नाम लेण लाग जे। अरे बेटा, न्यू कहा करे, बुढ़ापा में भगवान का नाम ले ले तो अच्छी ए बात सै। हे मन्ने किमे काम धाम तो सै कोन्या। ये भजन तने कुकर याद रहवै है? हाँ रे बेटा, भजन तो भाई म्हारी माँ गाया करदी, उनके गैल सीख्या करदी। इब जावां मंदिर में, दो घड़ी सुण के आवां तो लुगाई गावै जिब आपां सीख ल्यां सां। या बात भी ठीक कहवै। अर किस्मत आला राम का नाम लिया करै ताई। बेटा, जिब मंदिर में जावां ना कट्ठी होके ना, सामण सामण तो हम निरे भजन गावां। अर जिब मंदिर में बैठां सां ना, मैं न्यू कहूँ सूं, सारी आवागमन भूल जावां सां बेटा, उड़ै बैठ के। इसा स्वर्ग बरगा काम हो जा सै, जणु तो स्वर्ग में बैठे सां। अर जिब भजनां का रंग बणै ना, मैं तो निरी नाच्या करूं। एक बात तो है ताई, तेरे कितने अच्छे विचार है। अरे मेरे भाई के विचार देख ले, कोए देख ले, वो मेरी भाभी पे शक करता रहवै, न्यू के घर बस्या करे। बेटा, या बात तो ठीक कह सै। अर इब तो मन्ने भी न्यू लागण लाग गया, हाँ, कि या घुट्टी दे सै ना, वा घुट्टी जरूर उसे का लखरां में ल्या दे सै। तेरी दादी थी ना, वा भाई तन्ने बेरा इसी निरभाग थी, वा म्हारे पै इसे शक करया करदी, खरे मोगरे बजाया करदी, अर उसकी घुट्टी दियोड़ी सै इस ताईं। ओहो। यो निरभाग उसा ए हो रहा। ओहो ताई, मेरी माँ भी कहा करदी, तेरी दादी लुहारी थी वा। हाँ भाई, इतनी चंडाल थी बेटा, हमने तो कुट्या करदी, कामड़ी राख्या करदी हाथ में। यो दलिया कोन चढ़ाया टेम पे, यो दूध कोन चढ़ाया टेम पे, आड़ै बुहारी कोन काढ़ी, यो गोबर कोन पाथ्या, ये मोटे गोसे सै, ये हळवे सै, अर इतने पिटे होड़े सां बेटा। बस चाल्या हाथ कोन करदी, अर होंदी एक साथ अर उसने घुट्टी दे दी। अर आजकल मैं बताऊं ताई, बहू ने किमे कह दे, जदे झोला ठावैगी अर भाज लेगी। अर एक बात और पूछूं था, मेरी भाभी कोन दिखदी प्लाट कानी, ठीक ठाक तो होगी? बेटा, के पूछेगा तू? यो इसा निर्भाग टिंगर सै सोमबीर, उस बहू के ऊपर शक करे सै। अरे बेटा, पहले भी जमाना था, बड़े बड़े कुणब्यां में 20-20 आदमियां के घरां में रिश्ते करया करते थे कि यहाँ बड्डा कुणबा होगा ना, उड़ै ब्यावांगे छोरी ने। हैं, देवर जेठ भी होया करते, ताए सरे पित्त सरे भी होया करते, दादा सरे दादस भी होया करते। राम राम भाभी। राम राम। हाँ, ठीक ठाक। ताम ठीक सो के? हाँ, ठीक सै। मैं तो तेरा ही बेरा पाड़ण खातर आया था। बेरा पाड़ण ने बता, मैं के बीमार हो रही सूं? भाभी, कितनी हंसी खुशी रहा करदी तू। हंसदे चाल्या करदे गाल में, जी लाग्या करदा। दो माणस न्यू कहा करदे, देख भाई कितनी बढ़िया लुगाई है, कितने बढ़िया संस्कार दे रखे हैं, हंसदी बोलदी चाले है। बेटा, मेरी बहू में कोई कमी कोनी। अर यो सत्यानाशी सै ना, के बेरा किसके धोरे तो बैठे सै अर कौन इसके कान भरे सै। बस सारा दिन इस बहू के ऊपर काटकोरड़ा रखे सै, बस तेरी आत्मा बळे सै। कोई बात कोनी, बोल बाल के आप रह जाएगा। बात क्या तो कोनी भाभी। तेरी भी इलाज भी के सै? मैं तो कह कह के छिक ली। माँ के थोड़ी कहवै सै, पर कोनी समझ में आंदी ना उसके। बेटा, गाम के छोरे और के सारे रंडे हांडैं सैं, सारे ब्याह रखे होंगे। अर बहू तो आपस में सारी हाण मेगड़ी बतलाया भी करें बैठे, ये तो बहुआं धोरे भी ना बैठण दे। ताई, तन्ने बेरा है, घर में तो वैसे भी कैद हो जे हैं, अर बाहर बोले बतलाओगी, मन और सा होगा। ताई की इतनी उम्र होगी, ताई के ना चाहंदी अक मेरी बहू सब गेली बोले बतलावे। अर हम सब के गेली बोल्या बतलाया करदे। तेरी दादी मरया पाछे वा जिंदा जी हमने ना बोलण दिया करती, इसे बरगी निरभाग थी। छोड़ दे ने, थम भी के बात लेके बैठ गए? मैं चाय पाणी बना दूं। अर चंद्रपाल, चाय पी के जाइयो। भाभी, चाह ने तो रहण दे तू, अर मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई गलती सलती हो मन्ने माफ करिए। ठीक सै ताई, मन्ने तो नू लाग्या भी मेरे गेल हंस बोल की बात करया करदी, ज्यां तो थारे घर में जूत बाजे है। इस करके ताई कोई गलती सलती हो मन्ने माफ कर दिए। बावला बेटा, मेरे धोले बाल न्यू ना हो रहे, मैं चालदे बालक ने न्यू बता दियो कुण सा रंग में चाल रहा है। अर मन्ने बेरा बेटा, मेरा आगे पैदा होए सो तम, हैं, कुण सा बालक किसा स्वभाव का सै, अर फेर अपना घर कुणबे के बालक इसी हरकत क्यूकर कर देंगे? पर यो निर्भाग सै ना, यो तो भाई सुधरण का सै ही कोनी। उसके समझ में कोनी आवै ताई या बात है। मन्ने तो इसा लागे सै, यो किते पागलखाने में गेर के आणा पड़ेगा। कोई बात कोनी ताई, ठीक सै भाभी है। ठीक सै। अच्छा ताई। अच्छा बेटा। हर घर में कारा अच्छा कोनी हुंदा, मैं भी समझाऊंगा मेरे भाई ने, कहूंगा मैं भी। ठीक सै भाई। बेटी, गोभी का फूल धरया सै एक, वो बना लिए, हैं? अर बेटी, इसकी हार ना माने, किमे फायदा कोनी, किमे आणा जाणा कोनी, जिसा निर्भाग सत्यानाशी मिल ज्या सै ना, वो भुगती सरे सै। कहा करें ना, चांदड़ा बालक के तो जाम ज्या, अर के आ ज्या, तो वाहे बात सै, मारया थोड़ी ए जा सै। कोई बात कोनी। कर ले बेटी काम, सब कर्मां के लेख सैं, हैं? बहू का के हाल बना दिया सत्यानाशी ने। जै यो ही ढंग से राखै ना, मेरी बहू मलाणी सी पावै, गदर गदर काम करे, क्यां की कुहांदी कोनी, फिर भी आग ते मीठे अंगारों से, निर्भाग टिंगर। रुक, रुक। हाँ भाई। के बात है? बात के होती? तू जोर ते तावला घरी आ लिया। अरे के बात होगी फिर, ताई ते मिलण आया था। अरे तू मेरे ते मिलण कदे कोनी आओ, ताई का तो बहाना सै, तू म्हारे घरी लेण गया था। ले मिल लिया। मेरी बात सुन ले, म्हारे घरी पैर नहीं टेक देगा, समझ गया ना? क्यां ते भाई? मैं थारे जा सूं। तो तन्ने किसी ने रोक्या है के म्हारे घर आ जे? मैं थारली ढाल लक लक कोनी हांडूं किसी का, समझ गया ना? मेरी बात सुन ले, यो बहम है नी, यो काट दे तू। यो शक का कीड़ा तन्ने ले बैठेगा। यो बहम तू काट दे, तू म्हारा घरी आइए ना, म्हारा कोई शक कोनी, म्हारा घरी हटके आ गया ना, धरती पर तै खोद दूंगा, समझ गया ना? भाई, मैं तन्ने ठीक कहूँ, तू मन्ने ठीक ना कहे करे, समझ गया? भाई, बड़ा है तू, मैं न्यू कहूँ, घर बर्बाद ना करे, ठीक सै? अरे कीड़ा दिमाग का काट दे तेरा। बर्बाद मैं करूँ सूं, तू करे सै, घरी चक्कर मारे, तू काट, बर्बाद मैं करूँ सूं। घर में ठा ले गया के? एक बात बता दे। क्यों थारा घर बळ गया, उड़ै रहा करे। उड़ै रहा कर। शक करना अच्छी बात कोनी हुंदी। चले जा तू। ठीक सै, मुंह ठा के उरा है जहां से। हाँ तो सारे सूट ले आई होगी। हाँ। आज भी कमी रहेगी। टेलर को धक्का ले गया। हाँ रे। हाँ माँ। के बात है? कित हांड आया? कित हांडण ना के बता, बाजार में गए थे। मौसी, मैं लेके गई थी जीजा ने बाहर। के होया? तै लेके गई थी? हाय, फिर तेरी बेबे ने भी गैली ले जा रे। इसा के खरीद के ले आई सै? मौसी, जीजी धोरै तो टाइम ना था, और फिर मैं और जीजा ठा लिए तो थे। के बात होगी बच्चा? वो भी तो उसका सारी चीज, के लेना था उसने? हाँ बेटा, उस पर तो जिस दिन तेरा आई थी ना ब्याही, उस दिन तो कति सब कहेंगे ठाट करा के हैं तने, तने शर्म आओ थोड़ी बहुत। अरे, मेरी बहू के गैल तो तू खेत ही कोन जा, और साली गैल तू बाजार में हांडे सै। हद होगी छोरा तेरे ऊपर तो। वा घर तै लिकड़ूं जी जूत बजाण लाग गया सै, घुलदी जा सार रहा, उसका गेली के जा था। बहू में कमी कोन्या, ये तेरे दिमाग का कीड़ा हाल रहा सै ना। मौसी, गली में खड़े नु तो देख लो, लोग तमाशा देखण लग गए। चल बेटी, इसने तमाशे दिखाए सै सारी उम्र, अरे दो मैं कह दूंगी तो चीकना घड़ा सै, इसका कोई फर्क ना पड़ना। अच्छा, उस गेली घुलूं जित भी मैं तमाशे दिखाऊं, इसने बाजार में ले गया तो भी मैं तमाशे दिखाऊं, ये तमाशे मेरे बट्टा है इसके। मेरी बात सुन ले कान खोल के। चलो आप अंदर चलो, छोड़ो। देख, अर जै उस ममता ने बेरा पाटेगा तो बेचारी का के बीतेगी उसके ऊपर। हरामजादा ना, बदी करके धर राखी इस टिंगर ने तो। मन्ने तो इसा लागे सै, इब काल का कति बेड़ा गरक हो लिया। बस, चलो भाई, भीतर ही देखांगे आज। माँ ने भी आंधी दिमाग खराब कर दिया। कोई बात ना, छोड़ दे ना, आज फिल्म देखण चलांगे साथ में। फिल्म देख, हाँ, घरी न्यू कोनी, पानी पूनी पी ले, पाछो गुड़ फड़ान दी रोला। शर्म आ माड़ी मोटी। औरां ने ज्ञान देता फिरया, औरां ने ज्ञान देता फिरया करता, हैं? आ जावा हाथों में हाथ घाले, गली मोहल्ला कोई कोन देखदा के? अरे या बिरानी साली सै मेरी। साली सै तो फिर गोड्डे में बिठाओगा, मेरे भी देवर थे वे, तेरा बड़ा जी रोया करदा। अरे तो वह दूसरे के सैं। अच्छा। ये तो तेरी माँ ही बण सै। तन्ने थोड़ी मोटी शर्म कोनी आंदी? शर्म किस बात की? हैं? यो मेरा जीजा, मैं इसकी फिर? जीजा है तो लुगाई बन जा इसकी। हांडे गेल गेल घाल के गप्पी, शर्म आवे माड़ी मोटी। भतेरी बकवास कर ली तने, समझ गई? मेरी बात सुन, लाग रही हूँ। माँ धोरै फोन करूँ हूँ और घरां सरक जे। क्यों चली जा, अपनी मर्जी तै जांगी। क्यों जागी अपनी मर्जी तै? तू किसे धोरै करे, उस धोरै कर लिए जा। अच्छा, हाँ। तो तेरी ए चाली सै ढूंढ में। और तू म्हारे घरां मेरी ए चालेगी। घणा बड़ा चौधरी पाकण की जरूरत ना है, समझ गया? जितना हक तेरा है ना, इतना मेरा भी है। ब्याही आ री, इस ढूंढ में भाज के ना बड़ रही। अरे तो ब्याही आ री सै, जा भाज जा। क्यों भाज्या? जै भाजण आली हूँ ने, तो इतने साल हो गए तेरे डटूए ना हार। मैं तो जिद की जा लेणी थी, पर तेरी माँ कानी देख के ना इस घर में रह रही थी, पर जाऊं कोन्या, तेरी छाती पे मूंग दलूंगी। ईब क्यों रोवै है? तन्ने बहुत समझाई थी, ईब या मूंग दलेगी, तेरा राह ले ले आगे ने। बेरा के बात है जीजा, ये तो इसके फालतू ही ढिकोसले हैं। माँ जी, माँ जी, माँ जी डोंड रहे हैं ये, बस याड़ै कब्जा करना चाहवैं। या तो बस एक ए बात का रट्टा लगा रही है, माँ, माँ, उस्से की चोटी पकड़ रही है, वो है लंगार के पीछे लाग रही है। अरे इस्से बात का तो रोणा सै, कोई बात हो, आगे पाछे उस माँ नै अड़ा दे सै। बाण है, बाण बन के रह ले, सौकण ना बणे मेरी, समझा दी है। अर तू ए गिरया होया नीचे, बेबुद्धि का। अरे तेरे टाबरां बरगी है, कड़े तो डूबण तै पहला सोच कर लेंदा, अक मैं के करण लाग रहा हूँ, हैं? कर दिया, बाजार में तो गए हाँ, जब ना। लाग रही है पै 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 करणे। क्यों ना करूँ पै पै? घणी बोलने की जरूरत कोनी। ना। अरे आज न्यू बता डटे, तेरे तेल बरगे छिट्टे क्यों लाग गए? माँ रोए करता, वो लोग तेरे तै बात करे करदे, जित तो तू बड़ी शुद्धि बने करदी। हाँ। और मेरा भी उठे करता। फिर मैं किसे के न्यू गप्पी घाल के ना हांडी तेरे की जूं। ए, कुण भरोसा करे तेरा? अच्छा, कुण भरोसा करे तेरा? तेरा तो सारा देश भरोसा करेगा ने। हांडे सारे देश में गूं पर खाया तू। रे मरे बेटे का, मैं जोहड़ पे जा तो जोहड़ पे बैठे पाऊं, घेर में जा तो घेर में बैठे पाऊं, ये क्या चक्कर था? हाँ, तो वही तो बात है ना, तू तो मेरे सारे दिन पल्ले का बंधा पीछे पीछे हांडे, या कित जा है, कित के करे है। मन्ने शर्म बतेरी है। घर ना तेरा जी नहीं भरता। बकवास करने की जरूरत कोनी, मेरा तो जी भर रहा है, ठीक सै? फिर जाती क्यों ना, क्यों छाती फूकण लाग रही है? ए, मैं तो एक खसम की लुगाई सूं, पर यो कोनी एक लुगाई का खसम है। राह ले ले उरे तै। तेरा राह ले ले, जमा कोन जाऊं। आया है राह ले। जगह कोनी तने। इस तै सार लेगा? हाँ, सार लूंगा। देखिए, कदे आँख आवे बाहर ने डिबला सी। अरे, आँख तेरे होंदी आणी है, तू चली जाई, मेरा किम्मे कोनी आवे। ना, ईब तो मौत आणी रह रही है सारे घर क्यां ने। वा चाहे कुइयां ए आ जो, सिर में धोळे आगे, पर मजाल है इस माणस का कलाई हो माड़ी सी भी। मौत है ओ तन्ने। थारी तो सारा दिन कुत्ता बिल्ली आली रहनी है, दो घड़ी इकट्ठे होंदी है और सींग फंसा लिया करो। क्यों? हैं? मौसी, भड़क तो मेरी है कि मैं क्यों ना जाती हूँ, इसका मैं रड़कण लाग रही हूँ छाती पे। मैं फोन करूंगी माँ धोरै, और तू जागी आड़े तै। ए ममता, कित्ते फोन ना करे, तू न्यू काम करे, बदने बोरी बांध की और तू जा। हाँ, तौळ कर। मन्ने को बोरिया बिस्तरा की जरूरत सै, ठीक सै? फिर ताड़ै रांडे रोट विधवा दाल खाइए। क्यों यार, रे? देखूंगी। ओहो। क्यों आज माथा में हाथ मारा? तन पहली रोंदा, जिद कोन डटी तू, जम्मा कोन समझाई तै बहू नै। कुंदन, तेरा के विचार सै? सुणा दे स्पीच इसने। ठीक है जीजा, मैं चालूं, मेरा काम। तेरा क्या का काम हो लिया? तेरी खातर तो उसने दबा दी। यो तो तेरे दिमाग का मैल था और तेरे दिल का कीड़ा जो कि मैंने काढ़ना था। आएगी मैं समझ। तू उल्टी क्यूकर आगी? पायां तै। पायां तै आई है, इसका घर सै, या ना हुई तो और कौन आओगा? शाबाश बेटी गुंजन, बेटी हो तो इसी हो। हर गिरे भी नालायक औलाद, इसी तो होनी ही नहीं चाहिए। अरे एक बात बताऊं जीजा, कमी मेरी बाहण में कोन्या, कमी तेरे में है। पहले अपने गिरेवान में झांक और जब दूसरा ने बोल्या कर कि कमी किस में है। के चाल रह्या सै यो, मेरे समझ में ही कोनी आ रह्या, तेरा मन में के सै? कोई मेरे कानी, इब उस कानी बोलै सै। तेरा समझ में आ जा ना बेटा, तो ये इतने जुलूस कोन लिकड़े घर में, आगी समझ में? अर या बहू सोना है मेरी, सोना, इसमें कोई कमी कोन्या। इस दिमाग ने ठीक कर ले और सुथरे ढाल बस जा। जीजा, तेरी गेल्या तो वा कहानी बन रही है। वो कह्या करे ना, धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का। मैं बताऊंगी तने डिटेल में कि कहानी के थी। इब इसने जितना पाप करना था ना, कर लिया। इब यो पाप का घड़ा फूटण का टाइम सै। इब इसकी और कोन्या चालै बात। बात तो बस इतनी सी है कि जीजा की कमान इब तू मेरे हाथ में सौंप दे, मैं उसने अपने आप सीधा कर दूंगी। मतलब? मतलब भाण, मैं तने सारी बता दूंगी, बस सब्र कर। और टाइम देख, टाइम म्हारा भी आया करे, नू कह्या करे ना, एक दिन तो कुरड़ी की भी बाहर आया करे। अर इब तेरा टाइम आ गया, इब और दुख बर्दाश्त कोनी करण दूं अपनी बाहण। कान कर। जिस तरह मैं कहूँ ना, तू नुए कर। आ जा जीजा फ्लैशबैक में तै बाहर। अर मेरी बात सुन ले कान खोल के ना। ना तो मैं आड़ै रहूं अर ना मेरी जीजी, क्योंकि गंदे खानदान में अर गिरे होए में संस्कार घर के बालक नहीं रहा। चल बेबे। अर माँ, ईब लग तो दुख सुख पाके दिन काट रही थी, पर ईब उस जूठा छोड़ेड़ी थाली में मेरे पै टूक ना तोड़या जा। बेटी। रही आड़ै भी कल्ला। बेटी, तो मैं आड़ै क्यों सड़ के मरूंगी, हैं? इस सूखल नै कू टिक्कड़ पाथ पाथ के खुआवैगा? इसा यो एक दो रोट कोनी खा, 15-15 टिक्कड़ दे इस टेम के। बेटी, मैं भी ना रहूं आड़ै। चालो, मैं भी थारे गैल उड़ै चाल पड़ूंगी। आ जा माँ। चलो। सोचे के सै कि मैं थोड़ी बहुत तेरे भेजा में बड़ी के ना। अरे तेरे तो जामोड़ा सूं, वो तो बिराड़ी जाई छे। तन्ने बेरा था सारी बातां का, तै मेरे गेल धोखा करया है माँ। बेरा सब क्यां का था, पर दूध का दूध अर पाणी का पाणी छाणना घणा जरूरी हो सै। क्यों? जिसे तेरे बरगे नालायक आदमी सै ना, उनके तो ढूंढ उजड़ रहे हैं। अरे, घर में मैं रही, हैं, कुणबा परिवार रहा, अर तो फिर भी बहू पै शक करया करदा, फिर बसण आले काम ना थे। अर बेटा, या सलाह मन्नै ही दी थी, इब बता, तेरी के सलाह सै? ए माँ, तन्ने बेरा था सब क्यां का, तो नाश तो तैं करया सै। अपणा खून गेली कोई न्यू करे कर सके, चाहे किसा ए भी हो, था तो तेरा। तेरे दिमाग का कीड़ा काढणा भी जरूरी था। अर तेरे बरग्यां के तो ढूंढ उजड़े सै। अर जो आदमी अपनी लुगाई के ऊपर शक करेगा, अर कोई गलती नहीं देखे, तो भी शक करेगा कि मैं गलती कर दी हो ना, तो मन्नै भी दिखे रिया। तो मैं देख के ही कही थी मैं। कही थी ना, तेरी मन्नै तसल्ली मिल गई ना, बहू चली गई ना, ठीक सै। इब रह अर मौज मार, ये ढूंढ में जतना नींद भी आ जा तो टक्कर मार मार रोइए इब। अर मैं भी या चाली। ए माँ, आ जा। आऊं सूं बेटी, आऊं सूं। अर देख, बसण का लायक तो था कोनी, अर ना तू रह, अर ना तू आगे कदे बस सकदा। अरे वो जिद उरे को रही, वो तन्ने राख ली के कड़ै जा सै, उनका गेली रहण दे। आश्रम घणे सैं, तेरे बरगे नालायक बेटे सैं ना, उनके माँ बाप आश्रम में टुकड़े तोड़े हैं। अरे रे बड़े। आश्रम में रहण जोगी सै, छोरा का ही उजाड़ दिया।